रायगढ़ म वकील अउ तहसील ऑफिस के कर्मचारी मन म मारपीट के मामला के आंच अब राजधानी रायपुर, बलौदाबाजार समेत कई जिला तक पहुंच गए हे। इहां भी तहसीलदार, नायब तहसीलदार, पटवारी अउ आरआई मन काम बंद रखे हे। बता दन, रायगढ़ म वकील अउ तहसील दफ्तर के कर्मी मन के बीच विवाद, मारपीट के मामला गरमात ही जात हे। ये मामला ल लेके कनिष्ठ प्रशासनिक सेवा संघ ह तीन सूत्री मांग ल लेके हड़ताल के ऐलान कर दिए हे। संघ के मांग हे के मारपीट करइया मन के गिरफ्तारी करे जाए, सब्बो राजस्व न्यायालय मन म सुरक्षा बर गार्ड के व्यवस्था करे जाए, अइसे घटना दोबारा झन हो, एखर ध्यान रखे जाए। हड़ताल के चलत एसडीएम स्तर के सब्बो सरकारी दफ्तर बंद हे। उहें, लोगन अब काम बर एती-ओती भटकत हे। नाना परिवार से। तो अब आगे भी खसक गए डेट, अब कैसे करेंगे? अभी इंतजार में बैठे हैं, कब खुलेंगे, कब कार्य होगा, ऐसा करके। अभी और आएंगे। हाँ। क्या काम था तहसील ऑफिस में? वो पावती उठाना था। क्या है, मम्मी का ना, माँ पापा दोनों हाँ, हाँ। एक्सपायर हो गए हैं। ठीक, हाँ। हाँ। ठीक, ठीक। तो उसी के कारण अब सभी इकट्ठा होंगे। कितने? बहन लोग इकट्ठे होंगे, भाई इकट्ठा होंगे। हाँ, हाँ। हाँ। तो कितने समय से बैठे हैं यहाँ? 2 घंटा हो गया। हाँ। अच्छा, ठीक। अभी आपको अगला पेशी का कोई बताने वाला भी नहीं है, कोई चपरासी भी नहीं है? ठीक, ठीक।